मोला बताते हुए बहुत ज़्यादा खुशी होत हे कि अमलेश भैया के काफ़ी बेहतरीन मूवी आत हवय, बहुत ही शानदार मूवी आत हवय। तो चलो जानथन भैया से कि वो मूवी में का खास कुछ हवय और भैया की जुबान से सुनथन। तो हमारे साथ है अमलेश भैया। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, सबो के लिए प्रणाम। संगवारी हो, 5 मई का आवत है मोर फिल्म, जेकर नाम है ले शुरू होगे मया के कहानी, और जेला बनाए है सतीश सर हर, और मोर अपोजिट में हवे एल्सा घोष। और बहुत मया भरे पिक्चर हवे, बहुत ज़्यादा कॉमेडी भी हवे। और संगवारी, मैं आशा करता हूँ कि आप मन अच्छा मया दुलार दो। और खास बात ये हवे कि मैं स्कूल लाइफ, मतलब पहली बार इतना कैरेक्टर करे हूँ कि छोटे कैरेक्टर करे हूँ, ओकर सेती दाढ़ी वाढ़ी सब चिकना हवे। तो का कैसे हवे तेला तो आप मन बताओ, ओकर बाद आप मन ला जाए लगी पिक्चर देखे बर। तो 5 मई के आना है आप मन ला आपके नजदीकी सिनेमा घर में, और हमर पिक्चर ला मया दुलार दो। तो संगवारी हो, 5 मई, 5 मई है ना? हाँ, 5 मई के बिल्कुल आना है आप मन ला, बिल्कुल नहीं भुलाना है दिन ला। तो बहुत ही सुंदर पिक्चर आत हे अमलेश भैया के।